བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། རྣམ་པ་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། ད་དེ་རིང་དེ། इधर आराम से आ जाएं། དེ་རིང་དེ་གྲོང་གསེབ་ཅིག་སླེབས་ར། ཨ་ནི་ད་ལྟ་ག་ཚོད་ད་གྲོང་གསེབ་འདི་ལ་ཡ་ད་འདི་རེད། དཱ་ལིད་ས་མཱཇ་ལབ་འདུག་ཁོང་ཚོ། ཁོང་ཚོ་རེད། ཨ་ནི་བྱས་ཙང་དེ་རིང་དེ་ལ་ཡ་ཁ་སང་ཉི་མ་གཅིག་དེ་སླེབས་ར། ཆ་ཚང་སྐོར་ར་རྒྱག་ཨ་ནི་དེ་རིང་དེ་ཁོ་རང་ཚོ་ལ་ཡ་ཞལ་ལག་བཏང་ཡ་ཡིན། ཨ་ནི་སྦྱིན་པའི་བདག་པོ་དེ་རིང་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ཀྱི་ནང་མི་བཞུགས་ས་དེ་དེ་རེད། འཇར་མ་ནི་ལ། བྱས་ཙང་ཨ་ནི་དེ་རིང་གི་སྦྱིན་པའི་བདག་པོ་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ནང་མི་གི་ཨ་ནི་དེ་རིང་དེ་ཞལ་ལག་གི་ཨ་ནི་གཅིག་གི་ཟས་ཀྱི་སྦྱིན་པ་རྒྱས་པ་བཏང་ཡ་དེ་ཡིན། ऐसा करो ना, एक आगे बैठो ना, एक पीछे, ऐसा करो, मुंह इस तरफ, मुंह इस तरफ। हाँ, एक पीछे करो, हाँ, एक इस तरफ, हाँ, बैठो। अब उस तरफ करो। अब उस, हाँ, ऐसा करो, ये बिठा दो। ཆུ་བཤོ་རོགས་བྱེད་ལ་ཡིན་པ། ཆུ་འདི་ཡག་པོ་བཤོ་ན། སྤྱིར་བཏང་འདི་འདིར་ཐ་ལ་ད་མར་བྱེ་མ་འགྲོ་མཉམ་དུ་རེད་བྱ། ང་ཚོ་ཁ་ལག་སྤྲད་པ་ར་སྙིང་རྗེ། हाँ, ठीक है। हाँ, ये ठीक है, अब ये बढ़िया है ना? ये हो ना? अच्छा, ये प्लेट में कितना है बोला? 300। 300। और उसमें 300, 300, 300, 600 है ना? ठीक है, पहले यहाँ से चला देगा ना, फिर मालूम पड़ जाएगा कितना बचा है ना। खोलिए ना, वो खोलिए। हाँ, अच्छा, अब थोड़ा सा एक बार छोटू भाई, हाँ, मेरे को थोड़ा सा खाना दिखा दो। ये क्या है? चावल है। चावल है भैया, एक हो गया। चावल है। ढक दो, ढक दो, ढक दो। हाँ, एक हो गया। एक चावल है। ये दो, और ये चावल क्या? नहीं, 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 यहाँ देखिए, यहाँ देखिए। हाँ, ये चावल है, ये चावल है। ये चावल। और वहाँ चावल। ये दाल। हाँ। और दाल इसमें है, बाकी अच्छा, हाँ, ये दोनों दिखाना, एक मिनट दिखाना। दाल इसमें डाला है ना। हाँ, मैं सोचा ये कम बहुत है। हाँ, ये ठीक है। यहाँ है, दाल है। हाँ, ठीक है। अच्छा, अब सब्जी? सब्जी। हाँ, ये ठीक है। और मिठाई आ गई है। और मिठाई कहाँ? मिठाई आपका इधर। अरे, ऐसा क्यों रखा है? बोल दे यार। गिर गया, गिर गया। इसको थोड़ा सा, हाँ, नहीं। हाँ, ये है ना? ठीक है, मिठाई ये है ना? हाँ, ये कल बोला था मैंने इनको थोड़ा सा, ठीक है, मैं जूता उतार दे, एक मिनट। हाँ, ये पकड़ना। སྟོན་པ་བླ་མེད་སངས་རྒྱས་རིན་པོ་ཆེ་མཆོག་སྐྱབས་གནས་དཀོན་མཆོག་གསུམ་ལ་མཆོད། हाँ, ये दीदी ने बहुत अच्छा रखा है। ऐसा रखना है ये, ठीक है? ठीक। है ना? ठीक है, ऐसा अच्छा लगता है ना। हो सकेगा तो उसको वो चढ़ा देना इनको फूल, है ना? फूल चढ़ाया। अगर नहीं चढ़ा सकता है ना, कोई दिक्कत नहीं, साफ सुथरा रखना है, ठीक है? चढ़ाया हुआ है लेकिन। ये फूल चढ़ा है ना, अभी देखो कितना साफ अच्छा, कल धोया था ना? हाँ, देते हैं को खाने को दो। हाँ, देखिए, अभी ये पकड़ना। अब मैं कल इनको बोला कि कुछ हम चाय पानी दे देंगे, ज़्यादा नहीं है, इसको ऐसे ही रखना, ठीक है? फिर कभी आएंगे तो देखेंगे हम लोग। हाँ, ये लो जी, ठीक है, ये मेरे तरफ से आप रख लेना, ठीक है, फायदा आपको होगा, ठीक है, इसको रखने से अच्छा साफ सुथरा रखेगा तो आपको फायदा होगा, ठीक है? ठीक है। आपका किस्मत चमकेगा, सच बोल रहा हूँ। हाँ, भगवान, आपने रखा ही है पहले से, तो अच्छे से रखो यार, रखना है तो, या नहीं है तो किसी को दे दो फिर, आपने नहीं रखना है तो फिर, है ना? हाँ, आपने रखा है तो आपने क्यों देना किसी को, है ना? ठीक है, अच्छा, अभी, हाँ, है तो अच्छा ना। हाँ, खाना खाने के लिए आ जाना, ठीक है? खाना खाने के लिए आइएगा वहाँ पे। सब लोग, है ना? अभी बच्चों को खिला रहे हैं, उसके बाद आप सब आ जाना, ठीक है जी? अच्छे से खाना यही है जो है ना, ठीक है जी? ये ऊपर चढ़ा दिया ना, उसके बाद आपने खाना है ये, ठीक है जी? हाँ, भगवान का प्रसाद हो जाता है ना। ठीक है, चलो जी, चलो अब शुरू करेंगे ना। དང་པོ་ང་དེ་ཡོང་དུས་ར་ཁོ་ཚོ་གི་དེ། སྟོན་པའི་སྐུ་དེ་ཨ་ནི་སངས་རྒྱས་རྦད་ཁོ་རང་ཁོ་ཚོ་དྭོགས་མི་བྱེད་འགྲོ་བཞག་ཤར་བ། ཨ་ནི་སྟོན་པའི་སྐུ་དེ་རྙིང་པ་དེ་ཞུ་ཡིན་ས་རེད། དེ་རྡོ་གཅིག་འདུག་བ། ད་དེ་གཡས་གཡོན་དུ་རྡོ་རྗེ་གདན་གཡས་གཡོན་དུ་བ་ནི་ག་འདྲས་ཁོ་ཚོ་རག་ཡིན་ན་གང་ཤར་བ། དེ་འདྲས་བཞག་ང་ལ་ཁྱེད་རྒྱུ་ལག་ཏུ་ང་ནི་མེད་ལ་ཡིན་པ། དེ་འདྲས་འཇིགས་སྐུལ་ཆེན་པོ་དེ་རེད། ཨ་ནི་ཁྱེད་ཆོག་གི་ཡོང་མ་རེད། ད་དེ་ཚོ་རེད་བ། ཁྲིམས་འགལ་ཆགས་ཀྱི་རེད་བ། དེ་འདྲས་ཡིན་དུས་ཨ་ནི། ང་ལ་ཁྱེད་སྐོར་སྤྲད་ཀྱི་ཡིན་འདུག་དོར་བྱ་དངུལ་ལེན་ཡག་གི་འཆར་གཞི་འགྲོ་རེད་ད། ཨ་ནི་ཡག་པོ་བྱས་གཙང་མ་ཡག་པོ་ཅིག་བཟོས་ལེན་དང་གོ་རེད་བ། ཨ་ནི་ངས་ཁོ་ཁྱེད་རང་ཇ་བཏུང་ཡ་རེ་སྤྲད་གོ་ལེན་པ། བྱས་ཙང་འོ་དེ་གི་དེ་རིང་དེ་ཨ་ནི་ཡ་མཆོད་པ་ཕུལ། ཡ་ད་ང་ཚོ་དེ། ད་དེ་ཚང་མ་དེ་ས་ད་དང་པོ་ཉིད་སྤུ་གུ་རྐྱང་རྐྱང་རེད་ད་ད། शुरू कहाँ से किया? कहाँ से शुरू किया? डोंगा कहाँ है? कटोरी। खा लो, खा लो, खा लो, शुरू कर लो। करो, शुरू करो। ठीक है? हाँ। उसको लेने जाओ, लेने जाओ। दीदी को बोल जाओ। हाँ, ऐसा सिर के ऊपर रख लो ना कपड़ा, ठीक है, काट लो, ठीक है। शाबाश बेटा। हाँ, ये फिर हमको बताना खाना कैसा हुआ है, ठीक है? अच्छा, अभी खा लो पहले। དེ། ཕྲུ་གུ་ཁོ་རང་ག་ཚོད་མང་པོ་འདུག་बेटा, कितने साल का है ये? कितने साल का है? हाँ? 2 साल का है। अच्छा, अच्छा। खुद खाना खाएगा? खा लेते हैं? अच्छा भाई, बहुत अच्छा। ये देखो, कितना कितना छोटा छोटा है, देखो ना। चलो, खाना शुरू कर दो बेटा। कर दो, खा लो, खा लो। हाँ, ད་དེ་སྲིད་དང་ཕྲུ་གུ་ག་ཚོད་མང་པོ་འདུག་ले जाते घर है। ད་འདི་ནང་ལ་ཕྲུ་གུ་ག་ཚོད་ཡོད་ན་གྲངས་ཀ་ག་ཚོད་ཡོད་ན་གང་ཞིག་རོ། ཕྲུ་གུ་མང་པོ་འདུག་ད་ལྟ་མི་རྒན་པ་སླེབས་རྒྱུ་རེད་རོ། अभी बड़े लोग। नहीं, नहीं, बात सुनो, खाना कैसा लगा? अच्छा। बहुत अच्छा है कि थोड़ा अच्छा है? बहुत अच्छा। बहुत अच्छा है? अच्छा, अच्छा। ठीक है, दोबारा खाएंगे ना, थोड़ा सा इंतजार। हाँ, मन भर के खाना आज, ठीक है? हाँ, खा लो बेटा। हाँ, ठीक है। हाँ, ये देखो, कहाँ है सबसे पहले मिठाई कहाँ गया? गुम हो गया। कहाँ गया? गुम हो गया। कहाँ गया? इसके मुंह के अंदर चला गया मिठाई, है ना? हाँ। हाँ, उसके बाद खिला देंगे, ठीक है? उनको उठेगा ना, आप भी खाना है, ठीक है? सबके लिए है आज। हाँ। शुरू करो ना, शुरू करो ना बेटा, शुरू करो। खाना खाओ ना बेटा, क्या कर रहे हो? དེ་ཁོ་དེ་པ་ནིར་དང་ཆ་ཚང་ཡོད་ར། འདི་ནང་དཔེ་ཡག་པོ་བཟོས་ཤིག་དེ་རིང་གི། ཡ་ད་ཚ་བ་ཞུ་དུ་དེ་ང་ཅ་པལ་པི་རོ་རྐང་པ་པུ་ར་ཚིག་འདུག་ཇོ་རོ་མ། སྙིང་རྗེ། ཁོ་ཚོ་ཁ་ལག་བཀྲམ་ས་དེ་ལ་ཡ་ཧང་གོ་དགོས་ན་ཨ་ནི་ཚོ་བོ་འདུག་བྱས་ཙང་ཧང་གོ་པི་ནས་འགྲོ་ནས་ཨ་ནི་ཡག་པོ་འདུག་ཨ་ནི་ད་ལྟ་སྤུ་གུ་དེ་ཚོ་ཁ་ལག་བཀྲམ་ཡོད་ར། གནམ་གཤིས་གང་ནས་ཚ་བ་དང་མཉམ་དུ་ཁ་སྐོམ། ད་སྤུ་གུ་དེ་ཟ་ཚར་དེ་རོགས་འདུག་ད། དེ་ད་སྤུ་གུ་ཁོ་རང་ཚོ་གང་ཟེར་དེ། खा लिया बेटा? हो गया? खाना कैसा लगा? सच बोलना। अच्छा लगा। बढ़िया है? अच्छा, ठीक है। पनीर। सबसे अच्छा कौन सा लगा? सबसे अच्छा कौन सा लगा? सब्जी। सब्जी अच्छा, पनीर वाला सब्जी अच्छा लगा? अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है, अच्छा। ये है, ये बनाने वाला, सब्जी बनाने वाला ये भैया है। इसके हाथ का स्वाद है। हाँ, गुरुजी, अच्छा, अच्छा, गुरुजी कहाँ से गुरुजी आप? हाँ? अच्छा, यहीं का है? अच्छा, अच्छा, मैं सोचा वो हमारे तिब्बती मंदिर का वो गुरु जाते हैं वहाँ? मंदिर में जाते हैं। जाते हैं? सुबह सुबह जाते हैं। अच्छा। सुबह शाम जाते हैं। अच्छा, जाते हैं? हाँ, दोपहर में अच्छा। घर पे रहते हैं। ठीक है। कब से बनाया था आप गुरु, कब से बना? बन गया, 3 साल हो गया। 3 साल हो गया? अब गुरु ही बन के बैठेगा हमेशा? अच्छा। फिर अगले साल जरूर देखेगा भैया। नहीं, नहीं, जितना साल बनता कोई दिक्कत नहीं है, है ना? जितना साल, हाँ, हाँ। सांझे, माने सवेरे शाम, सवेरे शाम। अच्छा, सांझे के पास, अच्छा, वहाँ जाता है कोरा लगाने? मंदिर में जाते हैं। कोरा लगा के पूजा करते हैं ना? बैठते हैं। अच्छा, अभी आप खाना नहीं खाया गुरुजी? अभी नहीं खाया। हाँ, गुरुजी बिठा दो ना, पहले गुरुजी को, दोनों को बिठा दो यार। है ना? हाँ, फिर ठीक है। अभी आया तो है ना? शाबाश, सबको मिलेगा, सबको मिलेगा बेटा, एक मिनट। लाइन से। ठीक है, अच्छा। ཡ་ཨ་ནི་ད་དེ་ཐ་མ་གཉིས་པ་ཁ་ལག་དེ། ཨ་ནི་དེ་གཉིས་པ་ཐ་མ་གཉིས་པ་ད་ལྟ་དེ། དེ་ལ་ཡ། ཞལ་ལག་དེ་ཆ་ཚང་ཚར་ཟེར་བ། ཨ་ནི་ད་ལྟ་ཁ་ལག་མང་པོ་ལྷག་ཟེར་བ། ཁ་སང་ཁོ་ཚོ་གི་མི་ཚད་གཞི་དེ་500་ལ་ཟེར་བ། ཡིན་ན་ངས་ཀྱི་མི་600་ཙམ་ཞིག་སླེབས་ཀྱི་ཡོད། ག་ཡིན་མ་འདང་བ་ཞིག་ན་ཡང་ཁ་ཤས་ལ་རག་ཁ་ཤས་མ་རག་ཅིག་རོ། ད་བྱས་ཙང་ཁ་ལག་ད་ག་བཀྲམ་ས་དེ་ནས་མ་ཡང་གྲོང་གསེབ་དེ་ནས་མ་གཞན་པ་ཅིག་ལ་འགྲོ་དགོས་རེད། ད་ལས་ཀ་ཏོག་ཙམ་མང་དུ་འགྲོ་སོང་། ཡང་གཞན་པ་གྲོང་གསེབ་གཞན་པ་ཅིག་ལ་འགྲོ་ཡིན། ཁ་སང་དེ་ང་ཚོ་ཁ་སང་དེ་གྷོ་རོ་སི་རི་སྐམ་ཟས་ཀྱི་རིགས་སྦྱིན་པ་བཏང་རེད་རོ། གི་གྲངས་ཀ་ཁྱེད་དང་བརྒྱད་ཅིག་ལྷག་བསྡད་ཡོད་རོ། བརྒྱད་དེ་ལྷག་བསྡད་ཡོད་དུས་ནི། ཁ་སང་དེ་ཡོང་ནས་ཀྱོག་ཀྱོག་དེ་དེ་མིག་ལྟ་ཡིན་རོ། ཨ་ནི་དེ་ལ་སྤྲད་ཡིན། ཁ་སང་ཕ་གི་ལ་ཡ་ཊོ་ཀན་སྤྲད་ནས་ལན་འགའ་སླེབས་མ་སོང་རོ། བྱས་ཙང་དེ་ལ་མིག་ཡོད་མ་རེད། འོ་དེ་སྤྲད། ये लो अम्मा, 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 ये लो। अच्छा, अच्छा। ठीक है, आराम से ले जाओ, है ना? हाँ, वो घूम रहे, जाओ, जाओ, ठीक। जाओ बेटा। हाँ, बिल्कुल। हाँ, ये लो। हाँ। हाँ, एक, दो, तीन, चार हो गया ना? चार हो गया। और कौन कौन है? दीदी, और कौन कौन है? सर। वो ये है। हाँ, ये इनको दे दो, इनको दे दो, ड्रामा जोस्ता। चार, जो दे दो, दे दो, चार, पाँच। और कौन है? ये वही है। चार, पाँच और छः। हाँ। इसको दे ना। नहीं, एक मिनट, छः। ठीक, एक किसको? एक? हाँ, ये इसको। हाँ, जिले, जिले। ठीक है। जिले कौन चाहिए यार? जनता यार। हाँ, लास्ट यार। आठ होना चाहिए। आठ होना चाहिए यार, क्या पता एक और होना है। ये लो, ये लो। हाँ, बस। अरे, हो गया, अब नहीं है। हाथ में दे दे, वो खुद दे देगा। ठीक है। तो दे देंगे, तो ये आएगा। हाँ, आप बोल देना इनको, खबर बोल देना, है ना? हाँ, खबर बोल दिए हैं। अच्छा, फिर आप दे देना। जी, क्या मैं दिया वो डोनेशन? अब जो देखो ना, सबके लिए नहीं है ना। नहीं, हम कर अगर सबके लिए होता ना, फिर सबके लिए ले आएगा ना। हाँ, ये है। थोड़ा सा है, खाना खिला दिया जितना हो सकता है। ठीक है ना? हाँ, ये दे दो। हाँ, दीदी वो दे देगा ना? हाँ, ठीक है, दे देंगे। वो क्या है, उसमें घर में कोई नहीं है क्या? हाँ? घर में बूढ़ी बूढ़ी है? कोई लेके आ रहा है बगल में। नहीं, वो क्या है, बूढ़ा बूढ़ी है क्या? हाँ, बुढ़ी है। बुढ़ी है। ཡག་པོ་བྱུང་སོང་སྒྲོལ་མ། ཡག་པོ་བྱུང་སོང་། སྙིང་རྗེ་ཁོང་ཚོ་དེ། ད་དེ་ལ་ཁ་ཞིག་སླེབས་དགོས་རྒྱུ་མཚན་ཅིག་ག་རེ་ལབ་ན། དེ་ལ་སྡེ་བ་ལ་ཡང་ཅིག་ག་ལབ་ར། ཁ་ལག་བཏང་མཁན་དང་དེ་སྙོབ་དགོས་པ་མ་རེད་བ། མཚམས་མཚམས་སྡེ་བ་ལ་མི་མ་སླེབས་ས་སྡེ་བ་ལ་སྤྲད་པ་ཡིན་ན་སྙིང་རྗེ་ཁ་ལག་མ་རག་ས་སྡེ་བ་ཅིག་རག་འགྲོ་ར། བྱས་ཙང་དེ་གི་དེ་རིང་དེ་སླེབས་དགོས་རྒྱུ་མཚན་དེ། ད་སྒྲོལ་མ་འདི་གར་དེ། चलो दीदी। चलो जी। हाँ। कहाँ तक है ये? मेरे को गिरेगा लगता है। नहीं गिरेगा। नहीं गिरेगा। तो ठेला दे, ठेला। अच्छा, अच्छा, यहाँ से 3 किलोमीटर। 3 किलोमीटर जाना। अच्छा, अच्छा। ད་དེ་རིང་ང་ཚོ་ལས་འགུལ་མཐའ་མ་དེ་རེད། བུདྡྷ་ག་ཡ་ལ་ར་སྒྲོལ་མ། དེ་ནས་ཡར་ལོག་འགྲོ་ཡ་རེད་ད། ད་དེ་ཉི་མ་གཉིས་ཅིག་ཡོད། ཨ་ནི་འདི་ལྷོད་ལྷོད་བྱས་ནས་མཆོད་རྟེན་སྐོར་ར་བརྒྱབ། ཨ་ནི་ནང་ལོགས་ལ་དཔེ་ཆ་འདོན། མཆོད་རྟེན་ནང་ལ་ལྷོད་ལྷོད་བྱས་ནས་བསྡད་ཡིན། ད་ཉི་མ་གཉིས་དེ། दीदी, हम वो खाना खिलाना चाहता है, खाएंगे? हाँ, दाल चावल ये लेके आ रहे हैं। है, सब लोग है? खाना? हाँ। हाँ, सब लोग हैं। हाँ, ये होना चाहिए। हाँ, बिल्कुल यार, ठीक है। You are okay, okay, okay. और इंग्लिश मार रहे हो, ठीक है। ठीक है, ठीक। क्या नाम है आपका, शुभ नाम? रविंदर कुमार। रविंदर कुमार जी मिल गया है। चलो, ठीक है, चलिए, आइए। बुला लीजिए ना। आइए। ད་དེ་གྲོང་གསེབ་དེ་ལ་སླེབས་བྱས་ར། ཨ་ནི་ཁོང་ཚོ་ལ་ད་ཁ་ལག་རྫོགས་འགྲོ་སར་ཆ་ཚང་ར། ཨ་ནི་ཐག་རིང་པོ་ཀི་ལོ་མི་ཊར་3་ཞིག་དེ་སླེབས་ཡིན་ར། ऐसा करके, हाँ, ये ठीक है ना, ये देखो ना। बहुत अच्छा, ये देखो ना। एक आदमी जो है ना, सुनो तो, ओ बेटा, ओ बेटा, ओ बेटा, सुनो, ये अम्मा का थाली उठा लो। हाँ, इनको वहाँ से चावल डाल के ले आता अम्मा के लिए नीचे। अम्मा को, कितने उम्र का है अम्मा? उम्र नहीं मालूम है। अरे नीचे खाना लेके आ रहा है, ठीक है। इधर आ जाओ। हाँ, शाबाश, शाबाश। हाँ, ये अम्मा, हाँ, अब ये खिला, अम्मा को दे दो। ये लो अम्मा, ठीक है जी। ये पानी पकड़ लो। हाँ जी, उठा दो। हाँ, उठा, अच्छा, ये लो अम्मा, अच्छा, ठीक है। हाँ, हाँ, अम्मा घर ले चलो। हाँ, लो नीचे ना, कुछ खाना भरपूर है भैया, है ना? हाँ, ये अम्मा का घर है। हाँ, ये अम्मा का घर है। अच्छा, अम्मा के साथ कौन रहता है? कोई नहीं है ना। अकेले? अकेला है। अच्छा, अच्छा, नीचे। कोई नहीं। ठीक है, नीचे अम्मा। खा लेना अम्मा जी, है ना? खाना अच्छा से खा लो, है ना? खाना खा लो, नहीं। ठीक है। अच्छा, अच्छा, ठीक है, अच्छा, अच्छा, ठीक है जी, खा लीजिए ना। ऐसा आप लोग खाने के लिए आता है ना, हमको अच्छा लगता है, है ना? हम मेहनत से आया। मेहनत से आता, मेहनत कर गया है। हाँ, मेहनत से हम लोग आप लोग को, मतलब, वो दावत दे रहा है ना, आइए आप लोग खाना खाइए। हमारा मेहमान है आज, ठीक है, आप लोग, है ना? हाँ, ये। हाँ, तब क्या होगा? खाना खा लिया ना? हाँ, खाना कैसा लगा? बेस्ट। बेस्ट है? ཡ། ཡ། ད་ཅིག་ས་འདི་བསྡད་དགོས། ད་དེ་གྲོང་གསེབ་འདི་ལ་ལྷོད་ལྷོད་ཅིག་ཡང་། ཁོང་ཚོ་ལས་ཀ་བྱེད་མཁན་ལ་བལྟས་ཟེར་རོ། ཁ་ན་ཨ་ཅེ་ཅེ་ཁོ་ཁྱི་ཅོ་རེད། སྙིང་རྗེ་ཁོ། ད་འདྲེ་འདི་མ་གཏོགས་ལྷག་མ་སོང་ར། ཨ་ནི་འདི་ཁོ་ལ་སྙིང་རྗེ་ལས་ཀ་བྱེད་མཁན་ཨ་བྲག་ལས་ཀ་ན། ठीक है, खा लो, है ना? ठीक है, སྙིང་རྗེ་ཁོ་དགོང་དག་ཟ་འགྲོ་ར། ཁོ་དེ་སྙིང་རྗེ་སྐྱོ་པོ་འདུག་ཡ། དེ་འདྲ་བྱས་ནས་ད་དེ་རིང་དེ་ཡག་པོ་བྱུང་སོང་ར། ད་ལོག་འགྲོ་ད་ཕར། ཁ་ལག་ཟ་ཡིན། ཁ་ལག་དཔེ་ཞིམ་པོ་བྱུང་རོ། ཨ་ནི་གྲོད་ཁོག་ལྟོགས། ཨ་ནི་ཁོའི་ཁ་ལག་དེ་སབ་ཇི་དེ་དཔེ་ཞིམ་པོ་འདུག་རོ། कितना प्लेट बच गया, देखा ना? अच्छा, बस यही बच गया ना? हाँ, अच्छा, अच्छा। था, लास्ट वाला बचा हुआ था। हाँ, जो लास्ट में जो बचा था। हाँ। अलग से आया था, अलग से आया था जो वाला। अलग से आया तो वही है ना? मतलब 600 पूरा चला गया ना? हाँ, खत्म। ये बैठने के लिए बनाया। མཆོད་རྟེན་རིན་པོ་ཆེ་མདུན་ལ་སྐོར་ར་རྒྱག་ག་དང་མཉམ་དུ་ད་ད་ལྟ་གཙོ་བོ་དེ་ད་ལྟ་དེ་ཆོ་འཕྲུལ་ལ་ཡ་རྩིས་རྒྱག་ག་དེ་སླེབས་ཡོད། ཨ་ནི་ས་དེང་གི་ཉིན་གུང་དེ་ཐང་ཆད་ཟེར་བ་བྱས་ཙང་དེ་ཡིན་དུས་ཨ་ནི་ད་ལྟ་ཞོགས་ཀས་སྔ་པོ་ཉལ་སྔ་པོ་ཡར་ལངས་ཡོད་དུས་ར། དེ་གས་ཨ་ནི་དེ་ཉལ་དེ་ཡིན་ར། ངལ་གསོ་རྒྱག་ཡིན། ཨ་ནི་གཙོ་བོ་ད་ལྟ་སྦྱིན་པའི་བདག་པོ་ཨ་ནི་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ནང་མི་གི་ཆེད་དུ་ལ་ཡ་ཞོགས་ཀས་ཨ་ནི་མཆོད་མེ་སྟོང་མཆོད་ཅིག་ཡ་སྒྲོལ་མ་ལ་ཕུལ། སྒྲོལ་མ་ཕུལ་རོགས་བྱེད་ར། བྱས་ཙང་ང་ཞོགས་ཀས་ཆུ་ཚོད་ག་ཡིན་ཟེར་ན་ཞོགས་ཀས་དེ་ལ་ཡ་བི་ཌི་ཡོ་ཨེ་ཌི་ཊིང་བྱས་དེ་འདྲ་བྱས་ནས་ད་དུས་ཚོད་རག་མ་སོང་ར། ཨ་ནི་སྒྲོལ་མ་ཡ་འགྲོ་རོགས་བྱེད་ལབ་ནས་ནི་ཞོགས་ཀས་མཆོད་མེ་སྟོང་མཆོད་ཅིག་ཡ་ཕུལ། ཨ་ནི་མཉམ་དུ་ཨ་ནི་འདི་འདྲ་བྱས་ང་ཚོ་མར་འགྲོ་བྱས། ཨ་ནི་དེ་རིང་ཞལ་ལག་དཔེ་མི་སྲིད་ཡག་པོ་བྱུང་སོང་། ད་ད་ལྟ་དེ་ཆོ་འཕྲུལ་ཡོང་རོགས་བྱེད་ལ་ཡིན་པ། ཆོ་འཕྲུལ་क्या रेस्ट करके बैठा था? नहीं, नहीं, आज अभी जस्ट आए। अभी जस्ट नहीं, नहीं, हाँ, रेस्ट करके बैठा था ना? आ जाओ। ངེད་ཀྱི་འདིར་ད་མུ་ནིམ་ཇི། और मेरा मुनीम जी है, ठीक है। हाँ। མི་380གི་ཁ་ལག་ཁོ་རང་གི་པེ་ཤ་ལེན་རོ། ཡན་འདི་ང་ཚོ་མི་600हो गया है, वो 600 का। हाँ, 600। तो खाना मैं बोला कि भर जाता है, हिसाब जो है 380 का है ना। हाँ। पब्लिक के हिसाब से किया है। खाता है, कोई ज़्यादा खाता है। हाँ, वो བྱས་ཙང་འདི་གི་ཁོ་རང་གི་ཚད་གཞི་འདྲ་བོ་དེ་འོ་དེ་འདྲ་བྱས་ནས་ཨ་ནི་ये देना, चेक करना चाहिए। हाँ, हाँ। རྩིས་ཁྲ་སྒྲོག་སྦྱང་ཞུ་ཆོག་པ་བྱས། ད་དེ་རིང་འདི་ཞལ་འདེབས་གནང་མཁན་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ཀྱི་ནང་མི་ཨ་ནི་བཞུགས་ས་འཇར་མ་ནི་ནས་སྒོར་མོ་40000ཞལ་འདེབས་བྱུང་། དེ་ནས་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་ལ་ཡ་དང་པོ་དེ་ལ་ཡ་མཆོད་མེ་སྟོང་མཆོད་ཅིག་ཕུལ་བས་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་4000། དེ་ནས་མཆོད་མེ་གཅིག་གི་སྤར་མཁན་རོགས་པ་གཉིས་ཨ་ནི་གཅིག་གི་མི་ལ་བསུ་དགོས་བྱུང་སོང་། སྒོར་མོ་100། དེ་ནས་ཉིན་གུང་ཞལ་ལག་མི་380གི་རྩིས་གཞི་བྱས་ནས་ཨ་ནི་ཞལ་ལག་གཅིག་ལ་སྒོར་མོ་75། བསྡོམས་ནས་28500། དེ་ནས་བ་ན་ན་ཀེ་རེ་ཊི་གསུམ་གཅིག་ལ་སྒོར་མོ་700བྱས་ནས་2100། དེ་ནས་ཆུ་ཀེ་སི་14གཅིག་ལ་ཡ་220། བསྡོམས་ནས་3880། དེ་ནས་ཞལ་ལག་བཀྲམ་པའི་སྐབས་ལ་ཡ་མི་12ལ་ཡ་ཨ་ནི་གཅིག་ད་བསྙེན་པ་རྩིས་གཞི་དེ་གཅིག་ལ་སྒོར་མོ་100བྱས་ནས་སྒོར་མོ་1200། དེ་ནས་མོ་ཊའི་ཁི་ལ་དེ་ད་ཞལ་ལག་ཡར་མར་ཁི་ལ་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་500། དེ་ནས་ཨི་རིག་ཤོ་ཅིག་གླས་པའི་དེ་ལ་སྒོར་མོ་100། དེ་ནས་ལས་ཀ་ཚར་བ་དང་ཨ་ནི་གཅིག་གི་ལས་ཀ་བྱེད་མཁན་དང་ང་ཚང་མ་ལ་ཡ་ཆུ་མངར་མོ་དང་ཨ་ནི་ཆུ་བཏུང་བ་ཡིན། དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་240། དེ་ནས་སྒོར་མོ་180ལྷག་གི་འདུག་ར། འདི་རྩིས་གཙང་མ་བཟོ་ཡའི་ཆེད་དུ་ཨ་ནི་སྐྱོ་པོ་ཉམ་ཐག་ད་ལྟ་སློང་རྒྱག་མཁན་ཚོ་ལ་ཡ་ཨ་ནི་ལེ་མོན་ཇུས་མི་དགུ་ལ་གཅིག་ལ་སྒོར་མོ་20བྱས་ནས་སྒོར་མོ་180། ཨ་ནི་བསྡོམས་ནས་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་40000འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་རེད། ཨ་ནི་ང་ལ་ཡ་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ཀྱིས་ཞལ་འདེབས་སྒོར་མོ་40000གནང་བྱུང་། ཨ་ནི་དེ་རང་གཉིས་བྱུང་དང་སོང་གཉིས་མགོ་ཐུག་ནས་ཨ་ནི་ད་ལྟའི་ཆ་ལ་ཡ་ཨ་ནི་རྩིས་གཙང་མ་བཟོས་པ་ཡིན། ཨ་ནི་དངུལ་ལྷག་མེད་ཞུ་ཡ་གཅིག་དང་། ཨ་ནི་དེ་རིང་དེ་སྦྱིན་པའི་བདག་པོ་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ཀྱི་ནང་མི་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ཨ་ནི་སྐུ་གཟུགས་གསལ་ཐང་ཡོང་བའི་གི་སྨོན་ལམ་དང་བསམ་དོན་མྱུར་དུ་འགྲུབ་པའི་གི་སྨོན་ལམ་དང་ཨ་ནི་ཐུགས་རྗེ་ཆེ་གནང་ཞུ་ཡ་ཡིན། छोटे भाई का काम बहुत अच्छा है। किसी को यहाँ बोध गया में जब भी आएंगे, इनको कांटेक्ट कर दीजिए और मैं इनका नंबर जो है स्क्रीन के सामने जो रखा है, इनको आप जैसे खाना खिलाना है या खीर खिलाना है, चाय पिलाना है, समोसा खिलाना है और पूरी खिलाना है, जो भी है ना प्रकार का जो भी होगा ना, और खाना बहुत स्वादिष्ट बनाता है। तो इसीलिए मैं सबको बताना चाहता हूँ, इनको कांटेक्ट कर दीजिए प्लीज़। ཨ་ནི་ང་ཚོ་དེ་བོད་པ་ཨ་ནི་གལ་སྲིད་དེ་རྡོ་རྗེ་གདན་སྡེ་བ་ལ་ཡ་ཞལ་ལག་བཏང་དགོས་ན་ཉམ་ཆུང་ལ་རེད་བ་ལ། ཨ་ནི་ཁོ་རང་ལ་ཡ་འབྲེལ་བ་བྱེད་རོགས་བྱེད་རེད་བ་ལ། ཨ་ནི་ཁོ་རང་གི་ཁ་པར་ཨང་གྲངས་འདི་ན་ཡོད། ཁ་ལག་དཔེ་ཞིམ་པོ་བཟོས། མི་ཡག་པོ་དཔེ་ཡོད་རེད་ཁོ་རང་། ཨ་ནི་མི་ཉམ་ཆུང་། ཨ་ནི་མི་དྲང་པོ་ཡོད་རེད་གཙོ་བོ་དེ་རེད་བ། ཨ་ནི་ང་ཚོ་འདི་འདྲའི་མཉམ་དུ་ལས་ཀ་བྱེད་ན་ཡང་བྱེད་བདེ་བོ་འདུག་བ། བྱས་ཙང་ཨ་ནི་རྗེས་མ་ཁོ་རང་མཉམ་དུ་ལ་ཡ་འབྲེལ་བ་གནང་རོགས་གནང་ཞུ་ཡ་ཡིན་ར། अब मेरा आज लास्ट है ना? हाँ, ག་ཡིན་ཟེར་ན་ང་ཚོ་དེ་ད་ཡར་འགྲོ་རན་གི་ཡོད་ར། ཨ་ནི་འགྲོ་རན་གི་ཡོད་དུས་ཨ་ནི་ད་རྒྱ་གར་གི་དུས་ཆེན་དེ་སླེབས་འགྲོ་ཡོད་དུས་ཉི་མ་གཉིས་བྱས། ཨ་ནི་དེ་ལ་ཡ་སྤྲང་པོ་དེ་ཚོ་བསྡད་ཀྱི་མ་རེད་ར། ཨ་ནི་དེ་གཡས་གཡོན་དེ་བ་ཚོ་ཨ་རག་བཏུང་དེ་རེ་བྱས་ནས་ར། ཨ་ནི་ཧོ་ལི་གི་དུས་ཚོད་ལ་ཡ་ནམ་དེ་གཡས་གཡོན་དེ་བ་ལ་ཡ་ལམ་ཁ་ལ་ཡར་མར་ཕེབས་ཀྱི་ཡོད་མ་རེད་ར། མཆོད་རྟེན་གཡས་གཡོན་ལ་འགྲོ་བ་ཡིན་ན་ག་ཡོད་མ་རེད་ར། ཕྱི་ལོགས་ལ་ཡར་ཐོན་འགྲོ་ཡ་དང་ཚུར་ཡོང་ཡ་དང་དེ་ཚོ་ལ་ཡ་ཏོག་ཙམ་དཀའ་ངལ་ཡོད་རེད། བྱས་ཙང་དེ་ཡིན་དུས་ཨ་ནི་བྱས་ཙང་ད་དེ་འདྲ་བྱས་ནས་ཨ་ནི་དེ་རིང་དེ་གཙོ་བོ་དེ་ཞལ་ལག་དེ་ཚོ་དཔེ་མི་སྲིད་ཡག་པོ་བྱུང་སོང་ར། ཨ་ནི་छोटू भाई को बहुत बहुत धन्यवाद। ठीक है जी। ठीक है। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। और नेक्स्ट जब भी आएंगे तो फिर मैं आपसे मिलेंगे, हाँ। संपर्क कर लूँगा। ठीक है जी। ठीक है, हाँ। ठीक है, अच्छा। ठीक है। ठीक है। और खाने का क्वालिटी जो है ना, हाँ। ऐसे रखना, आपका व्यवहार बहुत अच्छा है। ऐसे ही जो है ना, व्यवहार करते रहो तो है ना, तो आगे भी आपका काम जो है अच्छा हो जाएगा। हाँ। ठीक है, और बड़ा फिर लोग आपके साथ ज़्यादा ज़्यादा जुड़ेंगे। ज़्यादा जुड़ेंगे। ठीक है ना जी? हाँ। अच्छा जी, फिर धन्यवाद। Thank you. ठीक है, अच्छा, फिर see you next year. Next year. ठीक है जी। हाँ, अच्छा जी, ओके। Thank you. ད་འདི་ཡིན་དུས་ང་གཉིས་ད་ད་ལྟ་དེ་མཆོད་རྟེན་གྱི་སྐོར་ར་རྒྱབ། སྐོར་ར་མ་རྒྱབ་སྔོན་ལ་ད་ལྟ་དེ་ཆུ་གི་ད་ལྟ་དེ་དངུལ་དེ་སྤྲད་དགོས་ཡོད། འདི་སྤྲད་བྱས། ཨ་ནི་འདིར་བྱས་ད་ཉི་མ་ཁ་ཤས་ཉི་མ་གཉིས་ཟིན་པ་ཞིག་མེད་རེད་བ། ཨ་ནི་འདི་ད་ལྷོད་ལྷོད་བྱས་ནས་སོ་སོ་ནང་ལོགས་དཔེ་ཆ་འདོན། ཨ་ནི་སྐོར་ར་ཡག་པོ་རྒྱབ། ཨ་ནི་ཁ་སང་ནི་སྐོར་ར་དེ་ཚོ་བྱུང་མ་སོང་ར། སྐོར་ར་ཡོང་མི་འདུག་ག་ཡིན་ཟེར་ན་དེ་ལས་ཀ་བྱེད་ཡ་དང་ཨ་མཉམ་དུ་བི་ཌི་ཡོ་གི་ཨེ་ཌི་ཊིང་བྱེད་ཡ་དང་མཉམ་དུ་སྐོར་ར་ཡོང་མི་འདུག་ཨ་ནི་བྱས་ཙང་ད་ལས་ཀ་དེ་ཚོ་ཆ་ཚང་ཚར་སོང་ར། ཨ་ནི་དངུལ་ཞལ་འདེབས་དེ་ཚོ་ཨ་ནི་ཚང་མ་གཙང་མ་བཟོས་ཡིན་ར། དེ་གཅིག་བྱས། ཨ་ནི་ད་ཧ་ལམ་ཞལ་འདེབས་མི་གི་གནང་རྒྱུ་ལྷག་མེད་རེད་བ། དེ་དྲན་གྱི་ཡོད། ཨ་ནི་ད་ག་ནང་བཞིན་ད་ལྟ་དེ། ད་ལྟ་ཁ་ཤས་ཅིག་གིས་ད་ལྟ་ང་ལ་ཡ་སྙིང་རྗེ་རེ་བ་རྒྱག་འདུག་གཙོ་བོ་རེད་བ། དེ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་གིས་ངའི་བི་ཌི་ཡོ་དེ་ཚོ་ད་ལྟ་མཐོང་ཡོང་དུས་ཨ་ནི་དེ་ལ་སྤྲང་པོ་ལ་ཡ་ད་སྡེ་བ་ལ་ཞལ་ལག་བཏང་ཡ་གི་འདི་རིགས་ཅིག་འབྲེལ་བ་བྱེད་ཀྱི་འདུག་ཡིན་ན་ཡང་ད་ད་ལན་དེ་བྱུང་མ་སོང་། དགོངས་དག་ཞུ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་དུས་ཚོད་ཀྱི་ཆ་ནས་ཨ་ནི་འགྲོ་རན་གྱི་འདུག་ཨ་ནི་མ་འོངས་པ་ཡང་ང་དེ་ཅིག་བསྐྱར་དུ་ད་སྤྱི་བཏང་ཡོང་ཡ་གི་ལོ་རྟག་པར་ཞིག་རྡོ་རྗེ་གདན་ཡོང་ཡ་གི་སོ་སོ་གི་དེ་འདྲ་ཅིག་ཡོད་རེད་བ། ད་ཡིན་ན་ཡང་རྡོ་རྗེ་གདན་མ་འོངས་པ་དེ་འདྲ་ཅིག་ཡང་དེ་འདྲ་ཅིག་བྱུང་བ་ཡིན་ན་ཨ་ནི་ང་ལ་ཡ་ཚུར་འབྲེལ་བ་གནང་རོགས་གནང་ཞུ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་ད་རིང་དེ་ཨ་ནི་ཡོང་ས་མ་རེད་ལབ་ན་མི་འབྲེལ་བ་ཞུ་མཁན་ཚོ་ལ་ཡ་དེ་འདྲ་ཞུ་དགོས་ཁེལ་སོང་། དེ་ལ་ཡ་དགོངས་སེལ་ཞུ་ཡ་ཡིན། ད་དེ་རིང་གི་སྦྱིན་པའི་བདག་པོ་ཨ་ནི་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ཀྱི་ནང་མི་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་གི་ད་ང་རང་སྒེར་ངོས་ནས་རེད། ད་ག་ནང་བཞིན་གྱི་ཚང་མས་ཀྱི་ཚབ་ཞུས་བྱས་བསྟན་འཛིན་བརྩོན་འགྲུས་ལགས་ཀྱི་ནང་མི་ལ་ཨ་ནི་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ་གནང་ཞུ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་དེ་རིང་གི་བརྙན་ཐུང་དེ་ད་ག་རང་མཚམས་བཞག་ཆོག་པ་བྱེད་ཞུ་ཡ་ཡིན།